परम आदरणीय श्रोता समाज, चाचा काका भैया बूढ़ बुजुर्ग, जो कोई होखे एगो गरीब का अरमान बा, बुजुर्ग के वरदान बा, नौजवान के शान बा। लेकिन हमारा तरफ से हिंदू भाई के प्रणाम बा, मुस्लिम भाई के अज्ञान विधानसभा पश्चिमी से संशील मदार फलवंती देवी फिर आ रहल बड़ी। ओकरे हमनी के उपलक्ष्य में एगो गीत चुनाव के संबंधित गीत गावे जा रहल बानी जा। अगर जौन गलती होखे छोट भाई समझ के रउआ सभे माफ करब जा। अरे जिला परिषद पश्चिमी भैया अहन बहुत कैंडिडेट हो। अरे जिला परिषद पश्चिमी से भैया अहन बहुत कैंडिडेट हो। फुलवंती देवी जीती हन हमार होला। कौन खूबी बाबा की फुलवंती देवी के सब लोग चाहता। आई हो दादा 15 बरिस में सब गली नली ढलैया सब करा दिल बनी, यही से सब जनता जय जयकार करता। अरे गलिया बनवले बाबा रोडवा बनवलन हो। गलिया बनवले बाबा नलिया बनवला। सब कोई बोले जय जयकार हो रहा। और कौन ऐसा खुबा बाबा कि सब कोई चगरो जयकार हो रहल बा। आई हो दादा 15 बरिस में सब गरीब जनता से दुख सुख में जुड़ल बानी, यही से सब कोई जय जयकार करता। आ दुखवाए सुखवाए बाबा सब कर संघतिया हो। दुखवा न सुखवाए बाबा सब कर संघतिया हो। इहे मानन गरीबन के आधार हो रहा। जिला परिषद पश्चिमी भैया बहुत कैंडिडेट हो। जिला परिषद पश्चिमी से भैया बहुत कैंडिडेट हो।